चलिए आई हम भोजपुरी लोकगीत गायक टुनटुन यादव और आप सबके बीच में एगो बड़ी ही जबरदस्त लाइव के गाना दे रहल बानी, जौना के आप सब सुनम जा तो बहुत अच्छा लगी। गाना के भाव बा, एगो औरत अपना बलमुआ से कहते कि राजा जी बताइए अभी शादी करके 200 दिन अला ना भइल, रउआ हमरा से बहरा जाता नहीं और गोइला के बाद में कभी खोजो खबर नहीं करब। बहरा से छुट्टी लेके आजा सैया घरे से जिया रे सुतती जवारे सैया मन बड़ा करे मन बड़ा करे मन बड़ा करे। बहरा से छुट्टी लेके आजा सैया घरे से जिया रे सुतती जवारे सैया मन बड़ा करे मन बड़ा करे मन बड़ा करे मन बड़ा करे। देखी रउआ ना कभी समझले बानी ना समझ हम कि एगो औरत के अकेले रहे में कितना कष्ट होला। बताई हम यही खातिर शादी करके बियाहे रवा घरे आइल बानी। हमरो मजबूरी समझी ई देह रवा खातिर तड़पता। जब रात में 10 बजे ला राजा जी तो तहार बड़ी याद आवेला। प्लीज राजा आ जाना, आओ आओ आओ। ए राजा जी फोन पे कब तक बतियाई? गवना करैला पड़ैला विदेशवा आजले न देला राजा कौन सन देशवा। कैसन बड़ा हो गवना करैला पड़ैला विदेशवा आजले न देला राजा कौन सन देशवा। सड़िया कमरिया में ए हो सजनवा काटले खगड़े सुतती जवारे सैया मन बड़ा करे मन बड़ा करे मन बड़ा करे मन बड़ा करे। हमरा के तरुआ बिरहिन के रूप दे देले बानी। दिन रात राउर कभी फोटो देखतनी कभी शादी वाला वीडियो देखतनी, लेकिन रवा बस रात के रवा फोन करीला ओकरा बाद सुत जाइला और हमार रात भर माथा एने ओने घूमत रहेला। रवा से आग्रह बा कि आई रवा और हमार मजबूरी समझी हमरा के देखी भाली। बड़ी साथ लागेला कि रवा रहती तो अपना हाथ से खाना बना के रवा के खिलाती। ए राजा जी आओ ना। यादो रजिंदर सैया जन छनाई मनी हमर बात टिकट जल्दी कराई। यादो रजिंदर सैया जन छनाई मनी हमर बात टिकट जल्दी कराई। सच कहतानी सैया देवरा टून टूनवा चरी लागी चरे सुतती जवारे सैया मन बड़ा करे मन बड़ा करे मन बड़ा करे।